सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आपने बात केऊं बहुत बढ़िया ज्ञान री, राजा साहब री, एक मंत्री री। तो राजा साहब, एक मंत्री न राजा साहब इत्ता रेवे हेज प्रेम हूँ, एक ठोड़ ही बेवे, एक ठोड़ ही खावे, एक ठोड़ हुवे, एक ठोड़ पीवे। तो राजा साहब रे साथ रे मायने कई धोखो करे वो मंत्री, और राजा साहब रे साथ रे मायने धोखो करे, एन हाच माच राजा साहब ने पुराने टेम रे मायने मराई दिया। तो राजा साहब ने मराया, तो एक राजा साहब रे आगे रेवे कामदार, तो वो इत्तो देख्यो है तो दियाली वो राजा साहब रे बेटो राखे नी, ज्यूं राजा रो हेज राखे। तो राजा साहब रे मराई तो दिया, तो वो पाछो कित्तो साथ दियो, एकाएक लड़को राजा रो, तो बे राजा साहब रो लड़को और वो आगे रेवण आलो, किकर तो बिनो पाछो बदलो लेवे, किकर बिने पाछो हगे ज्यूं ज्यूं मारे, जिनी बात केऊं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर बू राजा साहब रेवे, परजा पाले और परे दुख, एड़ो दुख काटे बू, तो राजा साहब किनी दुख हेवे नी, तो आप रोटी नी जीमे पहला, परे दुख काटे। तो बू राजा साहब रे एक मंत्री हा। बे मंत्री साहब बू राजा साहब रेवे, हगा भाई रेवे नी, जोड़े जलमेड़ा ज्यूं रेवे। तो राजा साहब ने लाई ने काई ठा के भाई आपां में धोखो करी। तो वो यूं काई करता करता एक दिन काई करियो, राजा साहब बाग रे माई जावे शिकार खेलने। हाँ। उठे बू बाग में जावे, राजा साहब हामी एक सिंह आय। एक सिंह आयो तो बू राजा, हाँ, थने ठा है। हाँ। ए छाती ढीला, डरना वाला हा कोनी। छाती आला। हाँ। तो वो सिंह आयो तो बू राजा साहब कने एक तलवार ही। तलवार ही। वो सिंह लड़ना हरू है। तो वो लड़ता लड़ता एकदम बस तलवार रो आगू मुंडो टूटो। टूटो है। तलवार रो मुंडो टूटो बू ने एक उठे रेवे जंगलिया। जंगलिया। बे जंगल में रेवे, बे खेती खड़िया, खेत बावणिया। हाँ। तो बो लई एक अचानक ही दौड़ियो लारू। लारू। क्यों रे, ए कट कुण है? हाँ। एन मान का देन मार दे सिंह। मार दे। तो बो लारे दौड़, हाँ, एन बो अचानक आन बिनो सिंह रो माथो उतार दियो है जंगलियो। जंगलियो। हाँ। तो वो राजा साहब पड़िया पड़िया देख के, देख के। राजा साहब तो जाणियो के भाई तलवार अपना हाथ में छूट गई। छूट गई। ए सिंह अपन खाई। खाई। आपां री मौत आय। आएगी है। तो वो लारे दौड़ आन बिने मारियो नी। हाँ सा। तो राजा साहब देख, तो बाणे बू इत्ती गरीबी आयोड़ी, हाँ। फाटोड़ा गाबा, हाँ। टूटोड़ा चप्पल, चप्पल। अन्ना पी गरीबी। आयोड़ी। तो क्यों रे भाई तू कुण है? हाँ। के मैं बागा में रेवणिया हाँ। रेवा हाँ। मां खेती खड़िया हाँ। हाँ। खेत बावा। बावा। तो खेत बावो करो तो किने हिस्सो देवो के? देवो हो। के भाई मैं राजा साहब ने देवा। देवा। किया राजा साहब? हाँ सा। तो वो बिने मंत्री जी रो नाम बतायो। बतायो है। तो राजा मन में विचार करियो रे के खजाना रे मायने मारो मंत्री कदी लावे ही कोनी। आगे बू लाटा आता नी। हाँ, लाटा लाटता है। लाटा लाटता। हाँ सा। जितो कितो धन हेवतो नी, हाँ। तो आधो राजा साहब ने देवता। देवता। खेत रे मायने धान हेवतो, हाँ। तो बुठे पहुंचावता। पहुंचावता। तो बुठे राजा साहब रे तो कदी बू एक दिन ही पहुंचावण री याद ही नी आवे। कोनी आवे। तो राजा साहब कियो, भाई थारे कुण आटे ले जावे, कुण लाटा लाटे? हाँ। के भाई आपरा राजा साहब आवे अटे राज रा। आवे है। हैं के राजा साहब आवे नगर रा, हाँ सा। बाणो फलाणो फलाणो नाम है। नाम है। एने बे मारे अटू गाडा भर धान ले जावे है। ले जावे। हाँ सा। मारे खावे जेड़ो राखे। राखे। तो कियो भाई कटे रेवो? हाँ। के भाई मां धकले पहाड़ मारी झोपड़िया मंडेड़ी है। झोपड़िया है। मारी झोपड़ी हालो देखो। हाँ सा। एन मारी झोपड़ी में रेवो, मारी शोभा झोपड़ी री बधावो के। बधावो। तो राजा साहब ने दया आई रे भला भगवान, ओ लाई, एवे न अपरी जान बचावे। बचाई है। ओ नी है तो नी। मर जाता। तो आपा ने मार देता। आज अपारी खेर कोनी, सिंह देवता तो अपन ने खा जाता। हाँ। तो बू बे राजा साहब उठे गया, देखिया, बारी झुंपड़िया ले रही है, गरीबां री तो एड़ी रही। एड़ी रही, गरीबां री। जितो धान हेवे जको वो ले जावे मंत्री। हाँ, हाँ। बे बारे व्यापार करना हरू है मंत्री जी। हाँ। आगे आप राखेड़ा खासा ही जणा। हाँ, हाँ। बाने धान दे न बारे पार कर देता। कर देता। हाँ। तो राजा साहब कने बू एक दो मोरा ही। मोरा ही। दो चार मोर ही, जो बे जिता किता रेवता नी। हाँ। बाने कियो भाई रे थे बांट, एन थे ले ले जो थाने पांती आए हगला पया ले। बे तो भूत न्याय लेगा लाई। राजी है। क्यों रे, अबार तो हात पीढ़ी रो धन आपां ने दे। भाई, थे मारी जान बचाई के, थाने देऊं जितो ही। थाने कमी पड़े नी तो मारे गढ़ में आ जाजो के। कुण केवे? राजा केवे। राजा साहब वो सीधा आपरे घरे गया। घरे बू एक बो हाजरियो हो नी, बो बेटा हूँ बत्तो हेज राखतो राजा साहब रो। एने केड़ी बात हेती नी तो राजा साहब ने केता। तो राजा साहब आन बिना के बात करी। करी। के भाई तू अठी आ। अठी आ। कियो काई को राजा साहब? अच्छा। के काई काई के झूंपड़ियां मंडोड़ी कांकड़ में। हाँ। बे खेत बावे। बावे है। एन बारे धान घणो ही हुवे भगवान रे किरपा। हाँ, तो राजा साहब ले जावे। एन बे केवे राजा ले जावे। हाँ। पतो लगावो के कुण लावे। ओहो, के राजा है? जण बाने ठा ही के आपणो मंत्री, हाँ। के आपणो मंत्री रेवे नी, वो मंत्री मारे खने आ जावे। हाँ। कुण धान ले जावे, कुण नी ले जावे, कटे लाटा लटावे। हाँ, अच्छा। एने थे यूं करो, हाँ। बिन लड़का ने कियो तू पतो लगा ने केजे मती के। केजे मती। कियो नी केऊं राजा साहब। हाँ। बो ने बिन लड़का ने उठे भेज दियो है। मंत्री रे घरे। हाँ। तो वो मंत्री रे घरे बू काम धंधो करे ने हाथे हाथे आवे ने जावे ने बो तो लेवे पतो। पतो। तो राजा साहब बोले के हुण रे मंत्री। के हाँ। हाँ। के भाई कांकड़ में एक रेवे चार ढाणी मंडोड़ी। मंडोड़ी। आई साल जमा ना हुवे। हुवे। एने खेत में धान निपजे। निपजे। कदे बार लाटा ही नी लटावे। हाँ। बे देवे किने? देवे किने? तो कियो कणे तो के काळ पड़ जा। हाँ। कणे के हियो कोनी। हियो कोनी। कुण केवे? मंत्री। मंत्री। तो बो हगळो पतो लगाय दियो है। बो हाथे रे जको। हाँ। कियो राजा साहब? के हाँ, के आई साल धान लावे, गाडा गाडा। हाँ। एन बारे बोपार करणा हरू है। एने थारे खजाना रे मायने थे आने कुंची हूंपी हो। हाँ। के मारा मंत्री जी है। मंत्री जी। ए केड़ा मंत्री जी? हाँ। ए थारो खजानो खाली कर दे। हैं के खजानो खाली कर दे। हाँ। और बातां एड़ी बेवे बण घर में। हाँ। के राजा साहब ने मारां। मारां। एने मैं राजगद्दी मैं लेऊं के। हाँ। थारा मंत्री जी एड़ी बातां बेवे। बेवे है। तो बू बे राजा साहब मन में होच्यो रे भला भगवान, आपां मंत्री रो इतो हेज राखां, हाँ, प्रेम राखां। राखां, हाँ। एने खजाना री भळे कूंची हूंपीड़ी। हूंपीड़ी से। एन यूं खजानो खाली वे जणे बठे कहूं घर में खजानो हेंठो भरीजे के। भरीजे है। तो कियो हमें बिने मंत्री री खैर है कोई नी। मैं तो मंत्री ने मार देऊं के। मार देऊं। कुण कियो? राजा साहब। राजा साहब। तो मंत्री रे बू बार आगे कई राखेड़ा मंत्री जी रे आगे। हाँ। चोरी चकारी करता बेई। बेई करता। जणा बाने पया टका देवता। हाँ। एन हेंग दुनिया ने आधी ने आप दिखी ने कर ली। कर ली। कियो भाई राजा साहब ने मार। ओहो। एन मैं राज करूं। हाँ। थारे कदी काळ समो पड़ जाई नी तो थाने भूखा रहूं दूं कोई नी। एन घणो ही पयो टको देऊं। देऊं। तो चिंता मती करो, राजा हूं बत्तो राखूं के। बत्तो राखूं। कुण केवे? वो मंत्री केवे। मंत्री जी। तो कियो के हमें थाने राजा साहब अठे रहूं दे कोनी, थाने मार काढी। ओहो। तो मंत्री जी कियो मैं तैयार बैठो हमलो करने। हाँ। राजा साहब ने जान कह दीजो भली आप खुला हाथां आन लड़ो के। ओ, बेशक लड़ो आय। भली अस्त्र शस्त्र हेंग लियाजो। हाँ, सा। हेन चौड़ा चौगान में आय जाजो। मैं तो तैयार बैठो लड़ने के। हाँ। हाच माच मैं तो राजा ने मारूं के। मारूं। तो राजा तां बात पहुंच गई है। राजा ताई पहुंची बू राजा साहब ने री आई। री। ओ हो हो, मारी तो रोटी खावणी। आहो। खावे जठी फोड़े। फोड़े। एन भळे मने मारी। मारी। इत्तो दोरो मारूं, इत्ती सजा देऊं के इने हाथ पग बांध। ओहो। एन जेल में नाखूं जण जक पड़ी। तो वो मंत्री दुष्ट हो। दुष्ट। बो काई करियो के खासा ही तो सैनिक हा नी आपरा। हाँ। जका ने राख्यो बाग में। बाग में। आधो हल्ला सैनिक लयो आपरे हाथे। हाथे। एने राजा साहब कने जो तीजी पांती है कोनी। ही कोनी सेना। हाँ। आपरी कर ली बो तो हेंगां ने हिका हिका। हिका। तो भिड़ेड़ो भाटो ही भागे बू। भागे से। तो बाने राज भावे के रे, ए आपणे मंत्री जी, ए ही राजगद्दी बैठी। बैठी। ए आपणे पया टका देई। हाँ सा। राजा साहब इता होरा राखे को नी। एन आपां रो किसान हेवे जो जित्तो कितो धान हेवे जो आधो लाट ले। लाट लेवे। एन ए राजा साहब के मैं गद्दी माथे बेहूं नी, हाँ सा। जण किन्नो ही धान लाटूं को नी। वो लोभ बंधगो बू बाने। बंधगो। हमें बू राजा साहब ने री आई, अस्त्र शस्त्र घोड़ा होड़ा ले। हाँ सा। एने लड़ाई करने रवाने हे। एने वो लड़को हाथे बू राखण आलो। हाँ। वो बेटा ने राखे नी। जको वो लड़को ही हाथे बेवे। तो वो हमें घेरो घालियो, लड़ना हरू हुया। तो राजा साहब रा खासा ही सैनिक खत्म कर दिया है। धके जावे ने बू हेंगा ने खत्म करिया ने बो दो हीज बचेड़ा। बचेड़ा। तो बो धके नाटो। मंत्री। हाँ। राजा साहब ने री आई। आई सा। राजा साहब जाण्यो एक हीज है। एक हीज है। म्हारे आगे कठे जाई नान। हाँ सा। बिने छोड़ूं को नी। लारे लारे बो लड़को ही नावे। हाँ। बे जावे यूं दौड़े दौड़िया, धके जावे। ओ घेरो लागोड़ो बू मानखा रो। हाँ। एन बे दोई जान पहुंच। तो कियो हमें हगळो मानखो म्हारो है। म्हारो। कुण कियो? राजा साहब। हाँ। जको थने मैं मार। देवां। तो मंत्री काई कियो? हाँ। के ओ थारी सेना है कां ठा म्हारी है? म्हारी है, वो थने काई ठा। थने काई ठा राजा, थारी मौत आई कां ठा म्हारी। म्हारी आई है। तो राजा कियो थने छोड़ूं कोई नी। एक लगान लागते ही थने छोड़ूं कोनी के। कोनी छोड़ूं। आ तो सेना म्हारी है। हाँ। तो थारी सेना है जणे आप लड़न देखो दखणी। देखो। हमें बू बा सेना जो एड़ो हमलो करियो राजा माथे। ओहो। चारूं मेर बाने घेर। बो लड़को हाथे जकने बो छाने छाने, राजा साहब के म्हारी तो मौत आयगी। आयगी। ए लड़का तू पाछो जातो। अरे। तू जान म्हारी राणी ने न म्हारा लड़का ने तू अठूं काढ़ जकी बात कर। ओहो। म्हारा रजोड़ा में काढ़ न कठी ले जा छाने छाने। ले जा। तो बे काई केवे बो लड़को के राजा साहब आपरे वास्ते मैं मरने तैयार हूँ, थे पाछा जाता। रेवो। तो कियो मैं पाछो नी जाऊँ, मने छोड़े कोनी है। छोड़े कोनी। तू पाछो जातो रे। रे। तो बू बीने होगन दिरी, कियो तू पाछो जा जकी बात कर, तू बात मती कर। हाँ। म्हारा लड़का ने एन म्हारी राणी ने लेन कठी ना आए। जा। तो बू बो छाने एक नीर गो। नीर गो। नीर बो तो सीधो नाटो राजा रजवाड़ा में। हाँ। एन बीने राणी ने एन लड़का ने केवे, हाँ। के हटके निकलो अठूं के। जिकी बात करो। हैं, के हटके निकलो जिकी बात करो। अच्छा। अरे वा राणी पूछे बात काई है? काई है? के राणी सा की बात मती पूछो। ओहो। एन हमार अठे आई। जय। घेरो घाली थाने मारी दोरा लड़का ने थाने। अच्छा। एन आ राजगद्दी हगळी खोय। ले। एन राजा साहब रे तो उठे घेरो लगोड़ो पड़ियो। लगोड़ो घेरो। राजा साहब कां ठा बची कि नी बची, थारा करम है ही। तो बच जाई। नी ने बचण वाली बातां है को। कोई नी। तो बू बा लड़का ने लेन, जीव लेन, कियो हमें कठीने दौड़ां? कठीने दौड़ां। के तो चिंता मती कर, हेंग रास्ता मैं जाणूं। जाणूं। थे राणी सा म्हारा हाथे रवाने ही जाओ। तो बो तो लड़को लेन नीरियो राणी सा ने। हाँ। बूंटी थारा कान। कान है। बो तो आपरे बारे न बारे 24 कोस री भा में लेन जातो। रियो है। अठीने बू राजा साहब रे खने पूंची। हाँ। राजा साहब ने पहला सूचना दे दी बो लड़को। दे दी। के भई थाने मारेला। मारेला। तो बा धन संपत्ति ही नी। हाँ सा। तो राजा साहब इने लड़का ने ठा ही। एड़ी खाडाबूच करी जको बिने नी लादे जेड़ी। जेड़ी। कियो काई भचीड़ खाई मेलूं। हाँ सा। माई धनमाल तो मैं राखूं कोनी। राखूं कोनी। बो धनमाल तो बू 4 दिन पहले ठाये कर दियो। ठाये कर दियो न बा कूंची गळे रे बंधी आपरे। हाँ। किने? राजा साहब रे। राजा साहब रे। राजा रे बू हमलो करन लागा, मारन लागा। हाँ सा। राजा साहब खोल कूंची, हाँ। एने फेंका। दीवी। एक बू हुकोड़ो बड़लो हो। हाँ सा। हुको बड़ बू बुन माई जान बड़े। राजा साहब कूंची फेंक। दीवी है। हमला में कूंची दीसी कोनी। कोनी दीसी। बा बू हुकोड़ो बड़ हो। हाँ सा। उनमें जान पड़े। कूंची पड़गी। पड़गी। हाँ सा। हमें बू बान राजा साहब ने मार, ओहो। खाडाबूच कर। दिया है। करन बो तो सीधो ही ले पापीड़ो हगळा ने राजा रजवाड़ा में आईगो। आईगो। आप राजगद्दी बिराज। गा। हमें आप राजगद्दी बिराजिया ने कियो रे राणी, ओहो। लड़को, हाँ। बे कठे गया के? गया है। हैं के राणी लड़को कठे गया? तो पतो लगावे तो बे तो लेन ठेठ परदेसा जाता। गया है। लादे कठे? हाँ। तो कियो के भाई राजा ने मार दिया। मार दिया। तो राणी आई तो राणी ने तो राख लेवां, हाँ। लड़का ने मार। देवां। बे एड़ो को विचार करियो है। करियो। हमें बू काई करे के बो हाथे हो नी बो लड़को, हाँ। बो छोड़ छोड़ा, अच्छा। एने बो लड़को बू पाछो आवे। बो पाछो आयो उठे ने कियो रे के निंगे घर ने आवां के। हाँ, बान दोनां ने उठे छोड़ियो। हाँ। कियो अठे थे थार खाजो पीजो, ए लड़का ने मोटो। करजो। मैं राजा साहब री निंगे करां के। हाँ। राजा ने मारिया कां ठा नी मारिया। बो लड़को निंगे करने आवे। आवे। बू तो राजा रे तो निंगे कोनी आया। जण बो लड़को जाणे भाई रजवाड़ा में हेला अठे। बठे बूरड़ा कठे निंगे आवे। बू बठे जावे न बो तो आपरे बढ़िया राजगद्दी माथे बैठो। बैठो है। मंत्री। तो मंत्री बोलियो रे के इने जेल में नाखो के। हैं के जेल में नाखो, नी जणो धन संपत्ति बताई देई। जण तो राखो जीवतो, ने दोरो मारो के इने। तो बीने कियो बता धन संपत्ति। के भाई मने ठा ई कोनी। ठा ई कोनी। के तने ठा कीकर कोनी, थू इत्तो प्रेमी हो। ए थने बेटा ने राखे ज्यूं राजा राखता। राखता। थू मने धन संपत्ति बता। दे। नी जण मैं तने जेल में नाखूं। हाँ। वो लड़को बोलियो, जेल में नाखो, मारो काटो बाढ़ो। पण मारे कने ठा है कोनी। जे मने ठा होवे तो थाने बताऊं कोनी के। कूंची बता के, मैं तो कूंची देखी ही कोनी। कठूं बताऊं? धन बता के, धन री मने ठा ही कोनी। वो लड़को नटियो, बू वी लड़का ने हाथ पग बांध एने ऊंडी ओरिया में नाख। एक टेम रोटी देवे बीने। एने रोजीना ठोके, रोजीना पूछे, तो वो लड़को बतावे कोनी। अड़ने काई करे बू, तो वो माँ न बेटो रेवे नी, बे लाई एम यूं नी कियो भई म्हे राजा रे घरां। बा माँ लकड़ियां लावे न बेचे न पेट चूणो काढे न बेटा ने मोटो करे है। एन झूंपड़ी बांध ली गांव रे गली। तो बू बा आपरे मेहनत मजूरी करता करता वो लड़को 20 बर रो है। बिने बू काई करे, एक स्कूल घालियो। बिनी माँ। बुने हाथे एक लड़को दोस्त एक बणे। किसान रो लड़को दोस्त बणियो। हाँ। एन बे एड़ा रेवे बू दोनों ही रिल मिल हगा भाई रेवे ज्यूं। ज्यूं रेवे। तो बो लड़को पूछे के भाई थारी माँ है, थारे पिताजी कठे? कठे? एन तू कठा रो है, कठा रो नी है। हाँ। तो वो तो छोटो बच्चो गियो। गियो। बिने काई ठा। काई ठा। तो वो लड़को जान कियो के ओ माताजी, हाँ। मारा पिताजी कठे, कठे? आपरो गांव कठे? कठे? तो के बेटा हाल तू टाबर है, हाँ। 20 बर रो है, हाँ। पछे तने मैं मती बता देऊं। हैं के पछे मती बताई देऊं। हाँ। तो कियो माताजी, 21 बर रो, 20 बर रो कम कोनी हुवे। कोनी हुवे। थे मने बता देवो। जण बा हगली हिस्टोरी बताई बा माँ। बताई। के भाई थारे पिताजी ने कांटा मारिया, कांटा राख्या। राख्या। एड़ी बात हैगी। हाँ। मंत्री जी जको अपनो राज खोई लियो है। हमलो करन अपारा सैनिकां ने हेंगा ने मार दिया। हाँ। गांव रा हगला बीने बंधगा। बंधगा। एन आपा ने तो उठूं कढान एक लेन आयो लड़को रेवे तो अपन आगे। हाँ। बो लई लेन आयो, बो हम फाचो कांट की करी। हाँ। मारियो कांट राख्यो। हाँ। पण हाल के ही हम ठा नी बा मने। हाँ। तो बू हमें बो चिंता करे, बो आन आपरे दोस्त ने के, के भाई एड़ी बात है, हाँ। मैं जाऊं, हाँ। पण मारी माताजी जाऊं दे कोनी, के बो पूरो गांव है, हाँ। एन आगे सैनिक इत्ता है, तने मार दे। हमें मैं करूँ तो काई करूँ? के जण तू चिंता मती कर, मैं पतो लगान आऊँ के। हैं के मैं पतो लगाऊँ, तू चिंता मती। थारे क्या गांव रो? के मैं फलाना फलाना गांव रो हूँ, एड़ी बात है। तो वो लड़को बू रवाने वे वो किसान रो, पतो लगाउन जावे। वो पतो लगाउन जावे न बू बेता बेता दिन बदे। बिने पिताजी मरिया नी, मारिया नी। उठे दिन बदे। उठे एक बड़लो। हाँ। कियो रे रात भर अठे रह जावां। आगे डर तो की हाँ कोनी। कोनी, हाँ। एन पछे जाता रेवां। धके पछे जाता रेवां। हाँ। तो बू रात भर रेवे, न बू भगवान री सेवा करतो, करतो। हनुमान जी री सेवा करतो। हाँ। तो डर की हो कोनी। कोनी। हनुमान चालीसो पढ़े नी बू। तो हेंद रू भूत आन ऊभो रेगो वे नी। हाँ, तो ही डरे कोनी। तो ही डरे कोनी। तो बू बीने डर कोनी। बा बू राजा साहब री आत्मा। आत्मा। बा आत्मा कियो रे लड़का, हूतो है के जागतो? जागतो। तो कियो मैं तो भाई जागतो ही हूँ। थे कुण हो? हाँ। के मैं फलाना फलाना गांव रा राजा साहब हूँ। राजा साहब हूँ। मंत्री मारा हाथ में धोखो कर लियो। कर लियो है। और मैं आत्मा बोलूँ, तू डरजे मती। मती। के मैं नी डरूँ। नी डरूँ। काची मौत मरावां घर में जीव रह जावे नी। हाँ। तो बू बा आत्मा जावे कोनी। कोनी जावे। जण कियो बोलो काई केवो राजा साहब? हाँ। के काई काई केवूं भाई, मारी रानी ने मारो लड़को, हाँ। बे कट कटे गया। गया है। एन मारे हाथे एक रेवतो लड़को जकने ले जान जेल में टेक दियो है। मंत्री, हमें बो करे तो काई कर सके लाई। कर सके। एन मारी कटी तो रानी है, एन कटी मारो लड़को है। एन मारा लड़का रे, एन मारी रानी ने साथ देवे नी तो बिन मैं हाथे हाथ में रेऊं के। रेऊं। तो कियो भाई थाणी रानी और लड़को मारे पास में रेवे है। रेवे। हाँ। तो जण कियो के फलाण जगह, फलाण जगह वो उठे है लड़को। हाँ। कियो लड़को वो हाथे हाथ देवतो जो। वो है ऊंडी ओरियां रे मायने के। ओहो, नाक्योड़ो। नाक्योड़ो। हाँ। तो धन संपत्ति है जो हगली बिन ध्यान है। है। के है सब बिन ध्यान है। हाँ। तो कियो के हमें थे चिंता ही मती करो। मती करो। थारी रानी हाँ। और थारो लड़को, हाँ। एने पाछो इतरी तो बदलो लिराऊं। जणा जग पड़ी। जणा जग पड़ूं। थे चिंता ही मती, मरेड़े मुकोतर पाजो। पाजो। तो कियो यूं मुकोतर नी पाऊं। हाँ। जत्ते बदलो लिरीजी। उन दिन पाऊं। उन दिन मैं मुकोतर पाऊं, जित्ते थारे साथ में रेऊं। रेऊं, तू चिंता मती करजे। हाँ। बा आत्मा बोली बू। बोली। एने आत्मा बोली, वो तो उठूं रवाने पाछो ही। कियो हमें धके नी जाऊं, मैं बिन लड़का ने कहन आऊं। कहन आऊं। के भाई थारे पिताजी रो पतो लागो, लागो। एन मैं जाऊं। हाँ। तो बू पाछो जान बिण लड़का ने राणी ने कियो, हगळी बात बताई। के एड़ा राजा हा, यूं लड़ाई हुई, झगड़ो हुयो, ए बातां मने कही है। तो बा राणी कियो रे, हाव हाची बात है, कान पकड़ियो। बे म्हारा राजा साहब ही छे। तो के जीवता है के मरगा? के बे तो मरगा। आत्मा बोले। बांणी आत्मा बोले है। बोली, एन बे मने हगळी बातां कीवी। हमें बिण लड़का रो मैं पतो करन आऊं। यूं मारने जावां तो कुण मराए आपण कनूं? हाँ। आपां ही सेना बणावां, गांव गांव राजा ने केवां। पछे के हमलो करां। तो बू बोल बेस करियो जोगी रो। हाँ। मंगतो बण, जोगी बण, हाँ। एन बू फाटोड़ा कपड़ा, हाँ। एन बू उठे जातो। गढ़ में गियो बू। हाँ। एन बो बू उठे आपरे फिरे एन करे एन हेंगा ने पतो लगावे, पूछे। हाँ। तो कोई कोई राजा दिखे नी हाइया। तो एक बूढ़ा बादशाह बैठा। बैठा है। उठे जान बो संत महात्मा हाथ जोड़िया। हाँ। कियो के सौ ही गुना माफ है। हाँ। आप किण दिखीला हो? के मैं तो म्हारा राजा दिखीला। दिखीला, हाँ। म्हारा राजा हा जिते मने घणो ही हुख हो। हो। एन वो दुष्ट आत्मा आन रेवी है। माने इतो तो दुख देवे। देवे है। एन माने धान देवे नी, चून देवे नी। हाँ। एन लाटा आवे, लाटा लाट ले आवे। ओहो। इता दुखी हां तो बेईज। एन दुख पीड़ मारे गामूं जाय को नी। तो जणे कियो चिंता मती करजो के। हाँ। है के मैं राजा रो आदमी हूं। ओहो। एक लड़को है नी अठे। हाँ। है के बो राजा साहब हेज करतो, प्रेम करतो, बो लड़को, के भाई बो लड़को तो अंधारी ओरियां में पड़ियो। पड़ियो। कुण नाकियो? के भाई ओ मंत्री। मंत्री। हाथ न पग बीने बांध दिया। हाँ। उठे पड़ियो है के। पड़ियो कोठड़ी में। कोठड़ी में बंद करियोड़ो। हाँ। तो कियो वा चिंता मती करो। हाँ। बू, हमें बिनो कुण बहम करे? कोनी करे। बे जाणियो के बी मंगतो बिकारियोला। तो बिने बू भगवान रे कुदरत हूं कूंचिया सब बिण खने, इत्ती कूंचिया लेन गियो बेतो। कियो रे आपां जठे जेल में नाख्योड़ो जण कूंची खोल निंग तो करां। करां। बो बू रात पड़ी। अच्छा। एन यूं ताळो खोलियो, देखे तो बिने कठे लादे लड़को। हाँ। तो बो यूं करियो, पाछो बेगो बेगो ताळो खोल बारे निकळ गयो है। बारे निकळियो बू, बो कियो कीं चोरी करां नी। हाँ। जण राजा साहब आपां नाखी जेल में। जेल में। पछे के आपां पतो लगावां लड़का रो। अच्छा। तो बू एक घर में जान चोरी करे। छोटी मोटी करी तो चोरी तो बाजे। बाजे। बो तो लाई बिने पतो लगावण वास्ते, बिने किने चोरी करनी? कोनी करनी। बिने चोरी करनी ही कोनी, कियो रे चोर, चोर, चोर। अच्छा। बे लिजान बू, जिता किता लिजान बिन जेल में दे दियो। बिन जोगी ने, अच्छा। जेल में दियो। दियो। 12 बजी रात री बू, अच्छा। एन बो कमरा खोलणा हरू, एन पता लगावणा हिया। धके जावे न हाथ न पग बांधड़ा बोईस लादो। ओहो। के कियो रे तू हाथ पग बांधड़ा अठे क्यों पड़ियो है? हाँ। है कुण तू? तो के भाई मैं तो हूँ राजा रो आदमी हूँ। के राजा रो आदमी है, थार धन संपत्ति क्या नी बताऊं के तू कुण है के? कुण है? अरे मैं खुद ही राजा दिखीलो हूँ, के मैं मानूं को? नहीं मानूं। तो बू जित्ती कित्ती बो हेलाण बतायो, बो आत्मा मिली नी, जको जोगी बणियोड़ो बो तो लड़को हो। हाँ। बो हेंग बतायो, हेलाण बताया, नी यूं, यूं लड़िया, यूं करिया। हाँ। एन बिन विश्वास आ। आई गो है। जण कियो रे मने हटके खोल। खोल। जण के मने खोल, हाँ। एन आपां अठूं नीरां। नीरां। तो के तने ठा है रस्ता रो? के रस्ता तो मैं हगळा जाणूं। जाणूं। कठनूं मेलां में जावो, कठनूं उतरे, कठनूं नी उतरे, हाँ। कठनूं जाईजे। हाँ। एन तू आपां निकळां कीकर? कीकर। के तू चिंता मती कर, निकळणी मने आवे। आवे है। जोगी बणियाड़ को कियो। हाँ। तू तो हटके रवाने है जिकी बात कर। कर। बिना हाथ पग खोलिया बू। हाँ। हाथ पग खोल, ताळो खोल। हाँ। बे तो बारे निकळ गया। बे तो ताळो दे दियो पाछो। वाह। हमें बू बेता बेता बिन गांव में आय। आई गए। आया उठे, हाँ। एन बा राणी ने बो लड़को, 20-21 बरो लड़को हेगो, तो बोले जाणे ही कोनी लड़को तो। राणी ओळखे। ओळखे। राणी रे बू हावण ने भादो ओलरियो तो बो ही ओलरियो। बो लड़को ही रोवे। रोवे। ए राणी सा, केड़ो दुख नाकियो। नाकियो है। एड़ा मंत्री तो हेणा ही नी चाहिजे। नहीं है। ए बड़ो मंत्री बणिया। एन राजा साहब ने खत्म कर दिया। एन किता दुखी मारे राणी सा। ओ। हेर हेर होनो पेरता। पेरता। घड़ीक झोलो बाजगो न घर घर पणियार। जक्की मारी राणी में कर राजा साहब रे। हाँ। तो कियो राणी सा, हमें दुख मती पाजो। पाजो। जित्ता रिया नी, हाँ। जित्ती रात थाने अठे राखां कोनी। तो बू बे बातां करे, अने राजा साहब ने ठा पड़ी, बो बणियोड़ो राजा मंत्री। हाँ। कियो रे बे दो आया नी? हाँ। हैं? अच्छा। के दो आया नी, अठे बे जोगी बणन गया, बू भळे बे। हाँ। कुण बणन गयो? पाछो बो आयो ने बू उठे आन पतो लगाई दियो। हाँ, वो बढ़िया। बो उठ रवाने वे कियो, थे हमें चिंता मती करो। हाँ, हाँ। हैं? के राणी सा चिंता मती करो, म्हां दोनी पतो लगान आवां हगळो, के भेद लेन आवां। अच्छा। किण कने? हाँ। उठे जावे मंत्री कने भेद लेवण। कने जावे है दोनों ही। दोनों ही। तो कियो हाल लड़का तू हाथे। तो वो फाटा टूटा कपड़ा पेर, फिर बेटो राजा रो, एन वो लड़को हाथे रेवतो राजा रो जको। बे दोनों जावे आपरे गांव। उठे जावे बू न बे फिरे न गिरे न कियो म्हाने कोई अठे काम में राखो, कोई म्हाने कामदार, म्हे हां गरीब घर रा। तो बे राजा साहब कियो भाई म्हारे एक चाहिजे, इतनी पगार। तो के भाई रेवां तो म्हे दोनों रा दो भाई हां। दोनों साथ में। तो बण ओळखे कूं, फाटोड़ा कपड़ा, दाढ़ी बधाई ली। तो बे तो एक ही ओळखे कोई। तो के एक ने पगार देवो नी, तो दोनों भाई म्हे बैठ जीम लेवां। एन एक जकी घर ले जावां। हाँ। एन म्हाने रोटी हाटी राख। तो बू बिने आगे मंत्री रे आगे रेवे, बायरो ढोळे ने बाने हिनान पाड़ा करावे ने होरो राखे ने। ओहो। बे पूरो हो जितो हगळो भेद ले लियो है। पूरो भेद ले लियो, पूरा मकान रो, घर रो, हाँ, सब भेद ले लेवा। हाँ। एने बे दोनों रवाने हिया उठूं रात रा। हिया है। कियो हालो अठूं। हालो। बू बे तो आपरे हात दिन रे मायने पूरो भेद ले राणी सा कन जाता रिया है। दिन उगोन ठा पड़ियो रे के दो आया। हाँ, कठे गया? बे कठे गया? अच्छा। मांई लड़को बांध्योड़ो पड़ियो ने बोई कोनी लादो। बोई कोनी। ए तीनों गया कठे है? कठे गया है? तो वो मंत्री जी कियो जाओ। पतो लगाओ। पतो लगाओ कठीने गया। अच्छा। तो बू बे पगां पगां आवे, निंग करने आवे, धके बा राणी, हाँ, वो लड़को, बेटा है। एन वो हाथे आगे रेवतो, बे वातावरण करे, करे। के म्हां पतो लगाया, यूं कर लिया, हमें बाने मार देवां, ओहो। आपां राजगद्दी थने दे देवां लड़का ने। हाँ। बे यूं वातावरण करे है। पण बे यूं नी कियो के भाई धन संपत्ति कठे बा, इतो पतो नी लगान आया। बे इतो हुणियो कोनी। अच्छा। बे दो हगळी सेना पाछी गी रे के अठे बैठा है तो हगळी राणी ने लड़को ने हमें मंत्री जी ने मार दे। तो बू बे आपरे पाछा रवाने ही सीधा मंत्री जी कने आया। कियो मंत्री जी, मंत्री जी, के थारी घोड़े चढ़ी मौत आएगी है। हैं के राणी और लड़को हुयो 20-21 बरो। ओहो। एन हाथे एक भळे लड़को बो, लड़को। थारे नाक्योड़ो मांई। हाँ, हाँ। जेल में बो। एन एक भळे तीन तो बे, बे। एक राणी, चार बैठा वातावरण करता। करता है। थारे कन तो खोज लेवण आया अठे। हाँ। एन हमें थारी मौत आय। आएगी है। तो बू मंत्री जी गांव ने भेळो करियो ने सेना बणावे। बणावे। बे जको बू उठूं छोड़ रवाने गया है। चारूं। हाँ। कियो अठूं नावो जका री बदावणा है। बदावणा। एन जगह जगह जठे राजा वे नी जठे आपां हालो। हालो। एन धन संपत्ति है नी। हाँ। देन आपां ने सेना बणावणी पड़ी। बणावणी पड़ी। हैं के आपां ने सेना बणावणी पड़ी। अच्छा। आपां इता को कांई है? एन आपां बे क्यों मारी? कोनी मारी। बाण कनी सेना घणी है। हाँ। तो बू गांव गांव रा राजा आ जका ने जान के दियो है। कियो आ धन संपत्ति लेवो। लेवो। और म्हारे हाथे सेना बणाओ। अच्छा। एन म्हारे हाथे एड़ो हमलो करनो। तो पया टका देवता जण बू आगे घणा ही रवाने होता। तो बू जित्ती की ती सेना बणा। तो बिने ठा ही बिन राजा साहब रे आगे रेवतो लड़को। हाँ। तो बो कांई करे, हमलो करने जावे। जावे है। बो लड़को जावे हेंगूं पहला लेन। हाँ। आपरी सेना ने। जावे। एन बू खासा जणा तो राख दिया लारे। लारे। आधा राख दिया बीच में। बीच में। एन आप धके रवाने हे। बा राणी हाथे। हाँ। राणी लारला डेरा रे मांई। हाँ। एन बो हमलो करे न पड़ाव नाके न जावे। जावे। तो बू लड़ने बे आय। आय गया है। मंत्री लेन बो सेना आयगो। हाँ। हमें बू लड़ता लड़ता एकदम बिनी सेना हारन लागी, किनी बिन लड़का री। हाँ। राजा रे लड़का री। हाँ। हारन लागी न बिने राणी ने पतो पड़ियो। कियो रे अपारा लड़का ने खत्म कर। एने दौड़ी दौड़ी जान सेना ने कियो जावो के म्हारे लड़का रे घेरो लगा। लड़का रे घेरो लगाई दियो। हाँ, हाँ। एने म्हारे लड़का ने खत्म कर देई। तो कुण राजगद्दी माथे बैठी? हाँ। एने मैं तो जीवती मर रे। तो बू जित्ती की ती सेना नाटी जको हगळी जान बिनो हगळी सेना रो खत्मो कर रे। किने? बा मंत्री जी सेना ने। हाँ, गद्दी माथे बैठो जिकनी। हाँ, बिन गद्दी माथे बैठो जिकनी सेना री पूरी खत्म कर रे। हमें बे एक रिया मंत्री जी। है ना, मंत्री जी ने कियो पकड़ो इन हेंठो। ओहो। वो लड़को रियो जको। हाँ। हाथ पग बांधो, बांधो। एन ऊंधो टेरो के। टेरो। हमें बू बो धूजे लग, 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 ए बावजी थारी गोरी गाय हूँ। गाय हूँ। एन लड़का, मैं तो छोटो है तो म्हारे वास्ते मोटो। मोटो है। मने छोड़ दे, हाँ। थारी गोरी गाय। के एड़ी गोरी गाय रो काई करूँ? काई करूँ? म्हारा बाप ने मार दियो। अच्छा। हेंग धन संपत्ति खाई गयो। खाई एन ओ लई लड़को एक बच्यो, जके ने अंधारी कोटड़ी में नाखी ले जान। एन थारी एड़ी गोरी गाय रो काई? एड़ी गोरी गाय तो मारूं तो ही थोड़ी है, पण एकदम नी मारूं। थने दोरो घणो मारूं के। तो बो लड़को देख्यो वे, तो हमें जितो की तो हगलो मानखो बुण दिखिन थोड़ी हो। आधो राजा दिखिन ही हो। बे राजी है तो बे ही जी। तो बू हगला जान राजगद्दी दी बिन लड़का ने। एने बिने मंत्री ने ऊंधो कियो, थने तो रोटी देऊं तो तू बांधियोड़ो हो मारा लड़का ने। हाँ। आगे रहतो नी। बुने अंधारी कोटड़ी में नाखड़ बिन रोटी दे, थने रोटी नी देवां। नी देवां। एने हगला ने केवे, जाओ, जाओ, जित्ता कित्ता आजो, हाथ जूता ठोको इने। ठोको। हमें बू ऊंधो पड़ियो, तड़ाचा तोड़े। अच्छा। एने रोवे, करे, कूके, तो हाँ। कुण छोड़े बिन दुष्ट आत्मा ने? कोनी छोड़े। तो बू बो लड़को इतो शांत स्वभाव रो। हाँ। एन आधो राज तो बो लेन आयो नी। आयो। जके ने बो लड़को आगे रहतो नी, हाँ। बिने दियो। दियो। एन आधो राज आप लियो। लियो। एन माँ ने राजपदिया कराई। हाँ। एन बू बढ़िया रिश्ता आया, पनायो, पतायो बिन लाया। एन वाह वाह हे। तो बू काई कियो बो लड़को, हाँ। के इत्ती जित्ती की प्रजा है नी, हाँ। कोई दुख नी दोला। नी दोला। बिन आगे रियो लड़को जके ने कियो। अच्छा। आप रे पिताजी रे आगे लड़को रहतो, हाँ। बिन ही कह दियो। कह दियो। एन हैंग सेना ने कियो रे भाई, बढ़िया ठाट बाट रेवो, रेवो। खाओ पियो, मौज करो। हाँ। एन हाथे एड़ो रे धोखो कदी मती करजो भाई रे। हाँ। मारा पिताजी में धोखो करियो नी, जेड़ो किमी धोखो मती। विश्वासघात मती करजो। विश्वासघात मती करजो। तो बू हावळ ने राखियो। राखियो सा। एन बिने कावळ ने राजा साहब दोरो घणो मारियो। मारियो। तो राजा साहब रो बदलो बू पाछो बो कंवर हेन ले लियो। बिने दोरो लटका लटका ने मारियो पाछो। ओहो। तो बू खोटा रा तो खोटा नतीजा ही है। यही। एन हकरा रा तो हकरा ही है। यही। तो जकी बात है बू, तो कदी हाथे रे एड़ो धोखो नी करनो चाहिए। बिन माई धोखो करियो तो पाछो भगवान बी में धोखो कराय। ओहो, दूणो। दूणो कराई दियो। एन दोरो मरियो। मरियो। राजा साहब ने तो एकदम मारिया। मारिया। एन बिन ने पाछो दोरो भगवान सजा। ठोक ठोक मारियो। ठोक ठोक मारियो तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा, ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।